अददिन मम गिटाट तमंगे ग्रहपीटिंग अनुव बलागन्न पुलुवा प्रधान योग तुनपिलिबंधवतमै संधान करन्न बलापुरुत्तु वेन्ने विशेषे चतुस्सागर योग पिलिबंधव चतुस्सागर योग वलि रवि चंद्र कुज बुध संयोग विला इन्नवन यम किसी जम्मपत्रेक तमंगे तमंट दक्ष वैद्यवरेको इंजीनियरवेक वेन्न पुलुवंकम तियेनो एला अनुंट उपदेश दीला वेड करना है मिसा अनित्याटते वेड करना है वेन्ने ने एक निसा मे रविचंद्र कुज बुद्ध चतुस्सागर योग्य वैद्य योग्यक हेटियट पेन्वा देनो ईलंगट दक्ष नीतिज्ञ वरयांट पिहिटन ग्रहपीठीमक ගැන සඳහන් කරන්න ඕන චතුස්සාගර යෝග පිළිබඳව රවිචන්ද්‍ර කුජ ගුරු එකට තැම්පත් වීමේ දක්ෂ නීතිඥවරු වෙන්න පුළුවන් චතුස්සාගර යෝගයක් හැටියට පුරාණ ආචාර්යවරු හඳුන්වලා දීලා තියෙනවා ඊළඟට දක්ෂ කතිකයන් වන යෝගියෙකුත් තියෙන චතුස්සාගර යෝගියා රවිචන්ද්‍ර කුජ සිකුරු මේක ඉතා බලවත් මේ හොඳ කතික ආචාර වුණුට ආචාර මහාචාර වුණුට පීතන ගහ පීතුමක් හැටියට හඳුන්වා දෙන්න පුළුවන්. අපිට බලා ගන්න පුළුවන් එතකොට මේ ගහයෝ ඉන්නවද කියලා. ඒ ඉන්දරේ මේ කොතනක හිටියත් මේ යෝගේ පළදරනෝ තිරුවන් සරණයි.